कतका झन के दिन ह बुरा बीते हे? का आप ला कभी इच्छा होए हे कि काश आपके दिन के शुरुआत ओकर से अलग तरीके ले होए होथे? आप ला एक दिन भी बर्बाद नहीं करे के चाही। आप मन ह समय के बारे में अलग तरीका ले सोचथे, जैसे जैसे आप मन के उम्र बढ़थे। मोर विचार में जब आप 20, 30 या 40 के दशक में होथे, तब भी आप मन समय के बारे में अधिक नहीं सोचथो, परंतु मैं कुछ वर्ष पहिले समय में आके मोर दो तिहाई जीवन बीत गे हे। तब मैं समय के अउ एकर बारे में अधिक जागरूक होए हूँ कि हमन प्राप्त एको दिन बर्बाद करने के कैसे बेवकूफ़ी है। समय के बारे में एक दिलचस्प बात यह है कि हम सबो ला एक दिन में एक सा समय मिलथे, सबो दिन में 24 घंटे होथे। कुछ मन ह होथे बहुत फलदायक अउ प्रभाव उत्पादक, अउ कुछ मन ह अपन एक के बाद एक दूसर दिन बर्बाद करथे। ओह एक चुनाव होथे जो हमन करथन, पर समय के एक बात है जो ह एक बार बीत जाए त ओ दोबारा नहीं मिलथे। एकर खातिर बहुत दुख होथे अपन जीवन के एको दिन ला बर्बाद करना। मोर विचार म हमन ला सबो दिन ऐसे जीना चाहिए मानो ओ हमर अंतिम दिन हरे, अउ हमन ला ओकर अपन आनंद लेना चाहिए जितना हमर बर संभव रहे। एकर खातिर मैं ह आप मन ला कुछु बात ला बताना चाहत हो जो ह मोर विचार म आप मन के मदद करही अपन दिन के सही तरीके शुरुआत करे बर, अउ आप मन के बाकी के दिन प्रभावित करही। आशा करथों आपके जीवन ला हर दिन आपके मदद करही। सुबह कैसे होथे? का आप मन हा जागे पर परमेश्वर संग अपन बिताए के उद्देश्य के बारे में सोचथो, परंतु अब अलार्म बजथे, त आप दो तीन घाव ओला बंद कर देथो अउ फिर जाके सो जाथो अउ बहुत समय तक बिस्तर में पड़े रहिथो। एकर सेती जब आप मन उठथो, तो आप मन के पास कोई चीज बर समय नहीं होथे, आप उत्तेजित होथो, जल्दी में होथो, अउ शैतान ह उहो आप मन म ले लेथे, अउ ओह ह तय करथे, ओ दिन आप मन ह अपन गाड़ी के चाबी ला ना ढूंढ सको, अउ ओ दिन कहूँ कोई काम सही नहीं होथे, और ओ वजह से बाद में आपके दिन अउ बुरा होथे। आपके दाई आप मन के हालचाल जाने बर फोन करथे, आप समय ना होए के कारण ओमन ला चिल्लाथो, ओकर बारे में बाद में बुरा महसूस करथो। अपन गाड़ी में बैठथो, आप पहुँचथो, लगभग आपके विभाग के द्वारा पता याद आथे कि आप अपन मोबाइल घर में भूल आए हो, और एकर से आपके हताशा बढ़ जाथे। अब जल्दी से घर जाके ओला लाना है। घर जाथो, ओला कुछ नहीं पाथो। हाईवे पे पहुंचथो अउ ओ डहर अब्बड़ ट्रैफिक होथे, अउ आप जानथो कि आप मन के काम बर देरी हो जाही, आप संभावित बहाना के बारे में सोचथो। अउ आप ह आखिरकार ओ डहर पहुंचथो, जिहां आप मन ह हताश हो जाथो, परेशान अउ अपन द्वारा किए गए व्यवहार के कारण अपराध के भावना महसूस करथो। आप मन सब जानथो कि आप मन ह परमेश्वर के साथ समय न बिताना चाही, पर आप नहीं बिताए, अउ बुनियादी रूप में बुरा दिन एक के कारण बीते हे। कभी ऐसे अनुभव होइस? ऐसे नहीं। यदि आप मन सच मानबो, तो आप मन ह जानत होबो कि शैतान ह अन्य चीज से ज्यादा सिर्फ परमेश्वर संग आप पे समय के संग लड़थे। एकर सेती ऐसा करथे, क्योंकि ओह समय आप बर अब्बड़ मूल्यवान होथे। किसी अउ वस्तु म परमेश्वर के संग आप मन के व्यक्तिगत समय अपन बर ए सभा में होने पर अब्बड़ मूल्यवान हे। ओह सबसे महत्वपूर्ण हे। यदि हमन ऐसा सोचथो कि हमन ई पूर्ण ज्ञान मिल जाही केवल कोनो अन्य के सीडी ला सुन के या एक ठो सभा में जाके, गिरजा में जाके या एक दो सभा में जाके, आप मन हा फिर पूर्णतया गलत सोचत हो, क्योंकि मैं आप ला बता सकत हूँ, ऐसे नहीं आप मन हा काम मिलथे, आप मन हा कुछ अंश मिलथे महान ज्ञान के। यदि आप मन होशियार होथो तो घर जाबो और आप मन ह नोट्स ले लेबो, आप मन के पास होही, आप मन ओला कॉन्फ्रेंस के सबो सीडी ले लेबो, सबो के आप मन के अब्बड़ महत्वपूर्ण लगे रहिस, अउ ओकर बाद आप मन सचमुच अपन बर अध्ययन करना शुरू कर देबो। यदि आप मन ला विजेता बनना है तो अध्ययन करना पड़िस। जॉयस, आप मोला ये कह रहे हो कि हर सुबह आप ला सुनना पर्याप्त नहीं है? नहीं, बिल्कुल। मैं परमेश्वर नो हाँ, मैं एक शिक्षिका हाँ। मोर विश्वास हे कि मोर करा अब्बड़ अच्छे जानकारी अउ सिखाए के शक्तिशाली भेंट हे, पर मैं ह अपन जीवन में देखे हूँ कि मैं ह अब्बड़ जानकारी एकत्र किए रहे हूँ। मैं सच कहत हूँ, परमेश्वर संग अपन चाल के बारे में गंभीर होएंव, तब मैं लगभग सबो सभा में शामिल होते रहेंव, सीडीज अउ उपलब्ध चीज खरीदेंव, टीवी अउ रेडियो प्रोग्राम के आनंद ले रहेंव, तब भी मोला लगत रहिस, ए ह काबर काम नइ करत हे? मैं सब कुछ करके देख ले हूँ। मोर बर टी शर्ट रहिस, सीडी रहिस, आत्मिक युद्ध के बारे में सब कुछ जानना रहिस अउ सब जानत रहेंव, तब भी शैतान के मोर जीवन में नियंत्रण रहिस। तब मोला ओमे कुछ भी सचमुच समझ नइ आए रहिस, जब तक मैं ह शुरू नइ करेंव प्रतिदिन सचमुच परमेश्वर संग समय ला बिताना। अउ सच म मोला मालूम आप मन शांत हो जाबो, क्योंकि आप मन शायद सबो ऐसा नइ करथे। एकर सेती अब सुन के आप मन ह टीवी देख रहे सबो झन सोच रहे होही, मैं ह एला देखे के कोशिश करथों। पवित्र आत्मा ह सबो मन ला हमर बर अर्थपूर्ण बनाथे। अतना ही नहीं, ओह परमेश्वर के बचाव करथे, जब हमन ओला शामिल नहीं करथो। ओह अन्य सबो जन से अधिक महत्वपूर्ण है। आप मन जब तक नहीं सीखबो, तो बुरे हाल में रहबो। मोला भजन 26:4 प्यारा है, जेकर अनुसार एक बर मैं ह यहोवा से मांगे हूँ, ओके राज में लगे रहबो, कि मैं ह जीवन भर यहोवा के भवन में रहने के पाबो, जेकर से यहोवा के मनोहरता पर दृष्टि ना लगाए रहो। आप मन ह मोर कर से अधिक ओकर आवश्यकता है। अपन कोनो भी चीज से अधिक आवश्यकता है। मोला पता है परमेश्वर संग समय के बारे में अजीब व्यवहार करथो हमन ला। मैं ह नहीं समझतो यह अतना महत्वपूर्ण है कि हमन करबो ओला समय अर्पित करके। हमन कहिथो हमन ला आपके जरूरत है। अउ हर सुबह हमर जीवन के एक नई शुरुआत होथे। सुबह सचमुच बढ़िया होथे। आप मन शायद कहिथो, "मोर बर सुबह जागे नहीं जाथे भाई।" मोर सलाह मानो, एकर से निपटे बर प्रार्थना करो। ये कहिना बंद करो, आप मन अब्बड़ झन एकर सेती सुबह नहीं उठ सकथो। यदि आप ऐसे व्यक्ति हो जो 2 बजे दोपहर ते सोथे, तो आप मन के दोपहर के 2 बजे सुबह होथे। एकर खातिर मैं ह आप मन ला ए नहीं बता सकथों कि आप मन का करो, कैसे करो। मोला व्यक्तिगत रूप में जल्दी सोना अउ जल्दी जागना बना लागथे। मैं हर रात 9 बजे सोथों अउ मैं प्रचार नहीं कर रहे होथों, तो मैं ह बहुत बार सोए रहथों रात में 9 से 9:30 के बीच में। मैं ह सुबह 5 अउ 5:30 के बीच में जागथों अउ मैं ह परमेश्वर संग सुबह के समय बचाए बर किसी भालू से भी भिड़ जाबो, क्योंकि मैं ह जानथों कि ये बात है 100% तय कि यह बिल्कुल वैसे मनुष्य नो हरो जैसे परमेश्वर ह चाहत हे। मैं ह ओकर महीना बर बने रहूं अउ अपन काम ला नहीं कर सकथों, यदि मैं ह परमेश्वर संग समय ला ना बिताऊं। पर मोला ओह समझे में अब्बड़ समय लगिस। मोर ध्यान भी लगे रहिस अउ मोला अन्य अब्बड़ समस्या रहिस अउ अंत म परमेश्वर मोला समझाइस, "तेहा जीवित नहीं रहिबे यदि ते मोर बर समय नहीं बिताबे।" मोर विचार में मोर बर ओकर अर्थ रहिस शारीरिक रूप से जीवित रहि के, अउ मोला काम बर रक्षा के जरूरत रहिस जो मैं ह करथों। एकर सेती मैं लगातार परमेश्वर के हाथ के बजाय ओकर चेहरा ला खोजे के बारे में अध्ययन करत रहेंव, अउ मैं ह जानथों सुबह अत्यंत महत्वपूर्ण होथे। सुबह के पहिले 2 घंटा मोर अब्बड़ मनपसंद समय है। मैं ह ओला एकदम शांत चाहथों, अकेले रहना चाहथों। अपन करीब अपन कुकुर ला आने देथों, ओकर वजन 7 पाउंड है। ओह मोर कुर्सी के बैठ जाथे अउ डेव कभी कभार आके सुप्रभात कहिथे, फिर चला जाथे। एकर अतिरिक्त हमन कोनो बात नहीं करथो। डेव ह अपन जगह में अउ मैं अपन। अगर आप मन जानना चाहथो ये सेवकाई सफल काबर है, तो मैं ह आप मन ला बता सकथों कि ओह शायद अब्बड़ महत्वपूर्ण बुनियादी काम हरे, ओह हमन करथो, क्योंकि हमन ह आरंभ से जानथो कि परमेश्वर ह सब्बो ला भर रहे है। हमन नहीं, मैं ह नहीं जानथों पैसा के डहार ले आथे, जेकर से सेवकाई चलत हे। एकर सेती मैं परमेश्वर ला खोजथों, मैं ह ओला खोजथों, पर सबो दिन एक से शुरुआत होथे। मोला परमेश्वर के व्यवस्था प्यारा, 16 घंटे जागथों, ओकर बाद 8 घंटे सोना, ओकर बाद ए चकित करथे ना कि कई बार सुबह कोनो चीज बर बेहतर महसूस होथे अउ ठीक दिन के अंत में हमन थके होथों। हमन ला आराम के जरूरत होथे, हमर मन के आराम के जरूरत होथे, आत्मा के भी, सबो चीज के आराम के जरूरत, सबो काम के पहिले। एक जो आप मन ला प्रत्येक सुबह करना है, ए है कि आप मन के पिछले दिन के भूल का पछतावा करके परमेश्वर के दया प्राप्त करके निपटना है। विलाप गीत 3 के डहार हमन ला चलना है अब। मोर दुख अउ मारा मारा फिरना, मोर नाक दऊने अउ बिस का पीना गंभीरता से स्मरण करो। मैं ह ओखर बारे में सोचते रहिथों, एकर से मोर प्राण बैठ जाथे, परंतु मैं ह स्मरण करथों। एकर सेती मोला आशा है, हमन ए मिटा नइ गे हों। एह यहोवा के महाकरुणा के फल है, क्योंकि ओकर दया ह अमर है। प्रति भोर ओह नया होथे, प्रति भोर ओ नया होथे। अति सुंदर, बहुत बढ़िया, अति सुंदर। प्रतिदिन ओह नया होत रहिथे। तोर सच्चाई ह महान है। मैं ह मजाक में हमेशा कहिथों, मोर विचार म परमेश्वर ह हर सुबह दया के नवा स्टॉक बनात रहिथे, क्योंकि हमन पिछले दिन का सब इस्तेमाल कर लेथों। परमेश्वर के दया ला प्राप्त करो, अपन आप से क्रोधित ना रहो। आप मन में जो भी भूल है, परमेश्वर ह आप मन के ओह करने से पहिले ओकर बारे में जाने रहिस। आप मन ओकर बर कोनो अजूबा नो हरे, आप मन के काम से ओला धक्का नहीं लगथे। दया मांगो, स्वीकार करो अउ आगे बढ़ो। ऐसे संभव नो हरे। ओह ऐसे काम होना चाहिए जो आप मन हर सुबह करथो। सुबह जल्द कुछ निर्णय लो। सुबह जल्दी निर्णय लिए बर निर्णय ह आत्मिक वस्त्र धारण करने जैसे होथे। मैं ह आप मन से ओकर बारे में बात गोठियाना चाहत हूँ। आप मन के ना केवल शारीरिक कपड़ा होथे, बल्कि आत्मिक कपड़ा घलोक होथे। अब्बड़ जन आत्मा में नंगा बाहर जाथे। प्रकाशित वाक्य 16:12 की ओर देखो। देख, मैं ह चोर के समान आथों। धन्य, प्रसन्न, ईर्ष्या के लायक ओ हे, जो ह जागते रहिथे अउ अपन वस्त्र के चौकसी करथे के नंगा ना फिरो। सबो जन ह ओकर नंगापन ला ना देख पे। ऐसा नहीं कि अलमारी के सामने बंदूक तान के कपड़ा के रक्षा करत के बात नहीं करत रहिस, बल्कि यह अपन वस्त्र के चौकसी करके सबो जन तोर नंगापन ला ना देखे अउ तोला शर्मिंदा ना होना पड़े। ए डहर ओहा आत्मिक नग्नता के बात करत हे। हमन अक्षरशः आत्मिक वस्त्र ला धारण करथों, जब हमन ह निर्णय लेथों, एक ही दिन हरे, ओह प्रभु ने बनाए हे, मैं ह ओकर आनंद लेहूं अउ प्रसन्न होहूं। मैं ह अक्सर सुबह बिस्तर म उठे से पहले कहिथों, मैं आरंभ करथों ए दिनचर्या ला, एह प्रोग्राम जेकर बारे में मैं ह आप मन से गोठियावत हों। ओ मोर बर कोनो नियम नो हे, ओह मोर बर कोनो नियम नो हे। मैं ह आखिरकार जाने हों कि शैतान बर किस तरह से हावी होना चाही, अउ मैं ह कुछु नहीं करथों, त मोह ओ करही। खाली जगह भी एक जगह होथे, अउ यदि आप मन केवल खाली जगह ला पेश करबो, त शैतान खुशी ला भर दिही। एकर खातिर बने होही, आप मन उद्देश्यपूर्वक कुछ सोचना के शुरू करे के चाही। एकर पहिली कि आप मन बर ओ सोचे, मैं ह आनंद उठाबो अउ खुशी मनाहूँ। अउ ओखर बाद अगला काम मैं करथों कि मैं ह सबो ओ चीज बर परमेश्वर के धन्यवाद करथों, जे ह मोला ओ याद आए रिहिस। मोला जो भी याद है, अपन पति, गरम पानी, बच्चा, अपन पाँव, अपन आँखी अउ बाकी सब। परमेश्वर के दया प्राप्त करो, ओकर बाद निर्णय आरंभ करो। आप मन के द्वारा ले हुए हर एक निर्णय आत्मिक वस्त्र धारण करे जैसन है। इफिसियों 6 में बाइबल हमन ला बताथे परमेश्वर के द्वारा हथियार ला बांधे के बारे में। बाइबल में लिखे है, "पहिर लो, पहिर लो, परमेश्वर के सबो हथियार ला पहिर लो, धार्मिकता के झिलम ला पहिर लो।" मोला विश्वास है कि हमन ह धार्मिकता के झिलम ये तरह ले पहिरते हैं कि हमन परमेश्वर के दया ला स्वीकार कर बस, अउ ओखर बाद ये निर्णय लेथस, मैं ह जानथों कि मैं ह कौन हों, मैं ह परमेश्वर के धार्मिकता हों मसीह में, अउ आज मैं परमेश्वर म निर्भय रहे वाला हूँ, अउ मैं मनुष्य की तरह सलूक करहूँ जैसे मैं रहूँ। जब आप मन ह अइसन करथो, तो आप मन ह कुछु आत्मिकता ला धारण करत हो, जो शत्रु के आप मन से रक्षा करथेस। आप मन शांति के जूता ला पहिनथो, आप मन ह एक निर्णय लेकर करथो, मैं ह नहीं जानथो मोर जीवन में का होतिस, परंतु मैं घर से बाहर जाए से पहले निर्णय लेथो कि आज मोर संग जो भी होइस, मैं ओकर खातिर तैयार हूँ, मैं अपन शांति बना के रखूँ और अनुकूलनी बनने वाला हूँ, अड़ियल नहीं बनहूँ, जिद्दी नहीं बनहूँ, चाहे मैं अपनी बात ना मनवाऊँ, पर मैं ह फिर भी अपन शांति ला बनाए रखूँ। मैं पहले से करत रहिथों कि मोर समय अपन कि डेव आज फिर गोल्फ खेले बर गइस, तो मैं ओकर ऊपर बहुत गुस्सा हूँ। अउ अगर वो आदमी ऐसा नहीं करिस, तो ऐसा करहूँ, वो ऐसा नहीं करही, तो ऐसा करहूँ। ए तरीका से मैं करत रहे हूँ सब। मतलब मैं अपन आप ला तैयार करत रहूं सबेरे सबेरा, ताकि मोर पूरा दिन सचमुच भयानक हो जाए। जे डहार ला हमन ये विचार जाथे, हमन सब ओकर पाछे जाथों। एकर सेती मैं ह अपने समय निकालथों आत्मिक वस्तु ला, आत्मिक वस्त्र ला धारण करे बर, ओकर बारे में निर्णय करके जो मैं ह दो दिन करे वाले हों। शैतान तो करे जो ओला करना है, सबो जन जो करही, और मैं आज के दिन जो प्रभु के द्वारा बनाए गए ओकर आनंद लूहूं और प्रसन्न रहूं। कई बार मोला ये पाँच-छह बार बोले के पड़तिस। कई बार खुशी महसूस करना शुरू करने में समय लगतिस और डेव ह प्रसन्न होके उठथे, पर मोर हाल ऐसे। ओह मोर से कहिसे, "सुप्रभात, का हाल है तुमन के?" अउ मोर हाल। डेव ला संगीत से प्यार है, मोला शांति पसंद है। आप अपन घर में कौन तरीका ले आत्मिक वस्त्र धारण करथो भाई? का आप मन के द्वारा अधिक ध्यान दिए है आप मन हा कि आप मन शारीरिक रूप में कैसन दिखथो, ओकर ज्यादा ध्यान रखथो और आत्मिक के कम? सही कपड़ा पहिने में घंटा भर लगाथो, पर आप मन कभो भी आत्मिक कपड़ा के बारे में? अउ शैतान ह तैयार है आप मन के दिन बर्बाद करे बर। बाइबल में इफिसी 4 में लिखे, "पुरानी इंसानियत ला उतार दो और नई इंसानियत ला पहिर लो।" इफिसिया 3 के अनुसार अपन आप के दया से ढक लेव, अउ उ सबो ला जो तुमन ह पहिनथे, ओकर ऊपर प्रेम पहिन लो। पर मैं कैसे? मैं नहीं जानथों, मोला ए वस्त्र ला पहिनना नहीं आथे, पर मैं नहीं जानथों वो दूसर ला कैसे बने। मैं जानत हों, एक निर्णय है, जे हमन ए विषय में करथों कि हमन ला कौन तरह ले जीना, विश्वास करना है कि जो हमन ह बोलथों समय से पहले, और विश्वास के द्वारा, विश्वास ला बोलना है, विश्वास शांत नहीं होथे। दिल के बात हमेशा अपन मुंह से निकलही। और मैं ह केवल ये नहीं सोचथों कि आज के दिन प्रभु ने बनाए है, मैं आनंद उठाऊं और बोलूं, मैं आज के दिन प्रभु ने बनाए है, मैं ओकर आनंद उठाऊं, प्रसन्न रहूं। मैं दांत में ब्रश करथों, मैं मसीह के परमेश्वर के धार्मिकता हूँ। आज मैं ह अपन साथ बहुत अच्छा होने के आशा कर रहे हूँ। मैं आप मन ला बतावत हूँ कि मैं कैसे बितावत हूँ अपन दिन ला। मोला ये करना ही होथे। आप मन या तो ये कर सकते हो या नहीं कर सकते हो, पर यकीनन ऐसा करे से आप मन के जीवन सुधर जाई। शैतान मोर ऊपर बहुत लंबा समय तक ले हावी रहिस। मोला हताशा काबर महसूस होथे? पहिले से निर्णय झन लेव। कहो, मैं ह मसीह के द्वारा सबो कुछ कर सकत हों, जो भी करे के मोर से उम्मीद है। सबो चीज बर तैयार हूँ, हर चीज के सामना कर सकूँ, मसीह के द्वारा जो आत्मिक शक्ति भरथे मोर में। आप मन एकरे सीख सकथो, आप मन के उद्देश्यपूर्वक सोचना शुरू करे पड़िस निष्क्रियता ले। ओ बारे में नहीं सोचे के जे आप मन के दिमाग में आइस, बल्कि उद्देश्यपूर्वक सोचे पड़े जो भी आप मन के दिमाग में आथे, बल्कि उद्देश्यपूर्वक सोचना है। आप मन के उठे के ए देखने की प्रतीक्षा नहीं करना है जे आप मन के कैसा महसूस होथे और का होए वाले है। यदि आप मन ऐसा यदि आप मन ऐसा करहू, तो आप मन के शारीरिक रूप से बेहतर महसूस करे के सहायता मिलही। भला दो जन साथ-साथ कैसे चलबो, जब तक आपसी सहमति नहीं होही? परमेश्वर के साथ सहमत और शैतान के साथ असहमत होए के शुरू कर देव। ए कठिन नो है, 10 बरस के लइका भी ए कर सकथे भाई। आमीन। ओह जटिल नो है, जो बात मैं ह आपसे कहत हों। ए कोनो गहरी धर्मशास्त्री बात नो है, पर एह आप ले मदद करही। मुक्ति का टोपी पहिर लो अउ एक मसीही जैसे सोचो। बम्पर स्टिकर लगा के शैतान की तरह झन सोचो। धार्मिकता ला पहिर लो और शांति ला पहिर लो। और निर्णय कर लो कि आप मन ह अपन विश्वास के दिन प्रतिदिन बढ़ाबो। धन्यवाद दे के हर एक दिन के शुरुआत करो। और भाई, कृतज्ञ होना हमन बर बहुत महत्वपूर्ण है। शैतान के बुरा लगथे जब हमन कृतज्ञ होथो, क्योंकि ओह हर बखत शिकायत करत रहिथे वो लोग मन ला, ओ पसंद करथे। भजन 50:14। परमेश्वर के केवल धन्यवाद के ही बलिदान चढ़ा अउ परम प्रधान बर अपन मन्नत पूरी कर। भजन 100:4, ये ह शायद मोला अब्बड़ प्रिय है। ओखर फाटक से धन्यवाद शुरू, ओखर आंगन में स्तुति करके प्रवेश करो। ओखर धन्यवाद करो अउ धन्य कहो। प्रभु द्वारा निस्तारे हुए जन के ये कहना चाही, यदि आप मन एहसानमंद हवो, तो आप मन अपन मुंह खोल के ओ कहो। यदि आप मन के जीवन म कोनो हे जेकर आप मन ह कदर करत हव, तो अपन मुंह खोल के कहो। ओमन ला उनकर सबो गलती न झन बताओ, ओमन ला बताओ कि आप मन ह के खातिर कृतज्ञ हो। मैं अपन संग यात्रा करने वाले एक लड़की से एक बात गोठियात रहे हों, हमन अपन अपन पति के बारे में बात करत रहे हों। ओ कहिस, सभी जन म कुछ न कुछ दोष होथे, पर हमन ला सिर्फ बने बात ऊपर ध्यान देना चाहिए। अउ मैं ह ओला डेव के बारे में बताए रहे हों, 10-12 बात जेकर बर मैं कृतज्ञ रहे हों, एक भी ऐसे नहीं है। एक दो ऐसे है जो पसंद नहीं है, ना होते, पर अच्छा बात एक दो बुरी बात से बहुत ज्यादा है। देखो, मैं ह ऐसे करे रहे हों, जब मोर दिन ह बुरे होथे कि मैं सुबह बिस्तर छोड़े के पहले है न, वो राग अलापना के डेव के ए ना करे से मैं तंग आ गे हों, ओ ना करे से तंग आ गे। कभी मोर बर फूल घलोक नहीं लाथे, ओ ऐसा नहीं करथे, ओ वैसा नहीं करथे, का करूं मैं प्रभु? अब मैं ऐसा नहीं करथों, बल्कि सोचथों, डेव के संग प्रेम भाव से रहना आसान है। प्रभु की स्तुति हो। वो बहुत अनुकूलनीय है। मैं जो करना चाहत हों, मोला करे देत है। डेव सुरक्षित है, और ओखर, आप कहे जाओ, मैं अकेला रहना चाहत हूँ। अउ ओकर बाद वो कहिथे, ठीक है। देखो, 43.5 साल के बाद गाड़ी बने ढंग से चले लग जाथे। बने होही, अपन ओकर पति के साथ ही ठीक से रहो, काबर के दूसर के ऊपर काम करे ला पड़ही। आप मन काकर बर कृतज्ञ हो? क्या आप हर रोज परमेश्वर के धन्यवाद करथस, छोटी-छोटी चीज बर भी? कृतज्ञ होए बर अब्बड़ कुछु होथे। हमन जतना अधिक कृतज्ञ होथस, उतना ही प्रसन्न होथस, अउ शैतान उतना ही क्रोधित होथे। ओकर धन्यवाद करो, धन्य कहो। ओला सबो दिन के हिस्सा होने के चाही। हमन ला सबो दिन स्वयं ला परमेश्वर ला समर्पित करे के चाही। अउ भजन 25:1 देखो भाई, फेर ले समर्पण के बारे में कहे गे हे, जो हमन के प्रतिदिन करना है। हे यहोवा, मैं ह अपन मन के तोर बर उठाथों। सीधी सी बात है, मैं ह अक्सर ये भजन ला निकालथों अउ एला पढ़थों। मोला भजन 25:1 प्यारा है। हे यहोवा, मैं ह अपन मन ला उठाथों। एह हर सुबह काम करे बर बढ़िया है। आप ह बैठ के, खड़े होके, घुटना ला टेक के, जैसे भी आप मन ला बने लगे, अपन हाथ ला ऊपर उठा के कहो, यहोवा, मैं हाजिर हूँ। प्रभु, मोर हाथ, मोर कान, मोर मुंह ला इस्तेमाल करो, मोर मन ला इस्तेमाल करो, मोर हाथ ला, मोर गोड़ ला इस्तेमाल करो, मोर पैसा भी आपके है, मैं अपन आप ला समर्पित करथों परमेश्वर, मैं अपन ला समर्पित करथों। हमन अपन इच्छा के पूर्ति करे बर ओला भी अब्बड़ प्यारा है, जो ह मसीह है, अउ जो पौलुस मसीह बर कहे रहिस, ओह आर्थिक रूप ले जतना संभव रहिस, उतना दे दे रहिस। साथ ही स्वयं ला प्रभु बर अर्पित करे रहिस। अपन ला अर्पित करना अपन पैसा से भी अब्बड़ कठिन होथे। आज जब मैं परमेश्वर से पूछे कि कुछ ऐसे रही जो आज मोर से करवा सकथो, पहले से कह रहिस, ए डर से कि मोला शायद उबला ना लगे, वो कहिस कि अपन आनंद उठाओ, कौन जानही काली का जवाब मिलही? का कोनो मोला सुनत हे? ना, मत कहिना, मैं जानथों, मोर बात ला सुन के कोनो सोच रहे होही, पर मोर बर ओला करे बर समय नो हरे। शुभ रात्रि। मोला ओ करे बर कतना बजे उठना पड़ही? आप मन जानथो, आप मन सबे काम करो जो करना चाहत हो, चाहे मैं जो भी कहूँ, मोर बात याद रखो, रात में सोने जाना जल्दी ताकि सुबह जल्दी उठ सको। मैं आप ला प्रोत्साहित करना चाहत हूँ कि आप मन के सबो दिन शुरू हो परमेश्वर ले गोठियाते हुए, अपन जीवन बर ओखर मार्गदर्शन लेते हुए परमेश्वर ला अपन दिन के पहला हिस्सा दियो। आप मन के बाकी के दिन सचमुच म अब्बड़ बने बनही। आप शायद कभू नइ जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान और साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जइसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।